બધા શાંતિથી નીચે બેસી જાઓ. રાહુલ ગાંધીજી આવી ગયા છે. કોંગ્રેસ કોંગ્રેસ આપણી વચ્ચે માનનીય રાહુલ ગાંધીજી ઉપસ્થિત થયા છે. બધા પોતપોતાનું સ્થાન લઈ લે. જે લોકોની પાસે ઝંડા છે તે શાંતિથી નીચે બેસી જાય. બધા જ શાંતિ રાખો ને પોતપોતાનું સ્થાન લઈ લે. રાહુલજી તું માગે બટો, રાહુલજી તું માગે બટો. કોંગ્રેસ કોંગ્રેસ જે લોકો પાછળ છે તમામ બધા શાંતિથી બેસી જાય પ્લીઝ. આપણા લોકોના હૃદય સમ્રાટ માનનીય રાહુલજી પધારી રહ્યા છે. તાળીઓના ગડગડાટથી આપણે વધારીએ માનનીય યુવા સમ્રાટ રાહુલ ગાંધીજી. આપણા લોકલાડીલા નવયુવાન ધારાસભ્ય પરેશભાઈ ધાનાણી પધાર્યા છે, એમને પણ હાર્દિક સ્વાગત કરીએ. માનનીય પરેશભાઈ ધાનાણી, ગુજરાત પ્રદેશ કોંગ્રેસ પ્રમુખ માનનીય ભરતભાઈ સોલંકી પધાર્યા છે, તેમનો પણ આપણે હાર્દિક સ્વાગત કરીએ. માનનીય ભરતભાઈ સોલંકી, હું તમામ મહાનુભાવોને વિનંતી કરું કે મંચસ્થ પોતાનું સ્થાન ગ્રહણ કરે. તમામ મહાનુભાવો પોતાનું સ્થાન મંચસ્થ ગ્રહણ કરે. ભરતભાઈ સોલંકી આપણી વચ્ચે પધાર્યા છે. તાળીઓના ગડગડાટથી વધારીએ ગુજરાત પ્રદેશ કોંગ્રેસ માનનીય ભરતભાઈ સોલંકી. આપણા માજી સાંસદ માનનીય નવીનચંદ્રભાઈ રવાણી પધાર્યા છે. નવીનચંદ્રભાઈ રવાણીનું પણ આપણે તાળીઓના ગડગડાથી સ્વાગત કરીએ. આપણી વચ્ચે માનનીય કૃષિ મંત્રી ધીરુભાઈ દૂધવાળા પણ ઉપસ્થિત છે, તો માનનીય ધીરુભાઈ દૂધવાળાનું પણ આપણે હાર્દિક સ્વાગત કરીએ. આપણા લોક લડીલા ધારાસભ્ય પરેશભાઈ ધાનાણી પધાર્યા છે. કોંગ્રેસ કોંગ્રેસ અમરવેલી અખિલ ભારતીય કોંગ્રેસ સમિતિના પ્રમુખ માનનીય સોનિયા ગાંધીજીના સંદેશને લઈને જેમની આપણે રાહ જોઈ રહ્યા હતા, એવા ભારતનું ભવિષ્ય અને યુવાનોના દિલની ધડકન માનનીય રાહુલજી આપણી વચ્ચે ઉપસ્થિત છે. માનનીય હેમંતભાઈ પટેલ સાહેબ, માનનીય અશોક ગેહલોત સાહેબ, માનનીય ભરતસિંહ સોલંકી સાહેબ, માનનીય સિદ્ધાર્થભાઈ પટેલ સાહેબ, માનનીય નવીનચંદ્ર રવાણી સાહેબ, માનનીય ધીરુભાઈ દૂધવાળા સાહેબ, માનનીય ઠાકરસિંહભાઈ મેતલિયા સાહેબ, અને બધા જ આગેવાનો, આપણા અખિલ ભારતીય કોંગ્રેસ સમિતિના સચિવ સૌરાષ્ટ્ર પ્રભારી માનનીય રાજીવ સાતવજી, બધા જ આપણી વચ્ચે પહોંચી ચૂક્યા છે. ત્યારે મારી વિનંતી છે કે બધા જ પોતપોતાનું સ્થાન લઈ લે, બધા જ સહયોગ આપે. કાર્યકર્તા મિત્રોને વિનંતી છે કે બેઠક વ્યવસ્થા જાળવવામાં બધા જ મદદરૂપ થાય.
રાહુલ ગાંધીજી તમામ અમરેલીના તાલુકા પંચાયત સદસ્યો નગરપાલિકા સદસ્યો અને અમરેલીના કોંગ્રેસના આગેવાનોને મળી રહ્યા છે ત્યારે તાળીઓના ગડગડાટથી વધાવીએ કોંગ્રેસ કોંગ્રેસ આપણી વચ્ચે હવે સ્ટેજ ઉપર ઉપસ્થિત થઈ રહ્યા છે માનની રાહુલ ગાંધીજી અમરેલી જિલ્લા કોંગ્રેસ પ્રમુખ પંકજભાઈ કાનાબાર પધાર્યા છે એમનું પણ અમરેલી કોંગ્રેસ પરિવાર વતી હાર્દિક સ્વાગત કરું છું પંકજભાઈ કાનાબાર રાહુલજી આ ભાગે બધો રાહુલજી આ ભાગે બધો જેમની આપણે બેસબરીથી રાહ જોઈ રહ્યા હતા અખિલ ભારતીય કોંગ્રેસ સમિતિના ઉપાધ્યક્ષ ભારતનું ભવિષ્ય યુવા હૃદય સમ્રાટ માનની રાહુલ ગાંધીજી આપણી વચ્ચે આવી ચૂક્યા છે ત્યારે અમરવેલીની ભૂમિમાં એકવાર જોરદાર તાલીઓથી એમનું સ્વાગત કરીએ અખિલ ભારતીય કોંગ્રેસ સમિતિના મહાસચિવ આપણા પ્રભારી રાજસ્થાનના પૂર્વ મુખ્યમંત્રી માનની ગેહલોત સાહેબ માનની સોનિયા ગાંધીજીના રાષ્ટ્રીય સચિવ આપણા પનોતા પુત્ર માનની અહેમદભાઈ સાહેબ ગુજરાત પ્રદેશ કોંગ્રેસ સમિતિના સન્માનની પ્રમુખ મોટાભાઈ માનની ભરતસિંહભાઈ ગુજરાત પ્રદેશ કોંગ્રેસ સમિતિના કેમ્પેનિંગ કમિટીના ચેરમેન અને આપણા પારિવારિક મોભી માનની સિદ્ધાર્થભાઈ માનની પૂર્વ સાંસદ આપણા જિલ્લાના વરિષ્ઠ નેતા માનની રવાણી સાહેબ માનની ઠાકરસિંહભાઈ માનની ધીરુભાઈ દૂધવાળા જિલ્લા કોંગ્રેસ સમિતિના પ્રમુખ માનની પંકજભાઈ અને આપણા અખિલ ભારતીય કોંગ્રેસના સચિવ સૌરાષ્ટ્ર પ્રભારી માનની રાજીવ સાતવજી આજ અમરવેલીના આંગણે આપણને સૌને મળવા આવ્યા છે આપણને ભય ભ્રમ અને ભ્રષ્ટાચારના શાસનમાંથી આજે ગુજરાત આઝાદીની લડાઈ લડી રહ્યું છે એમાં ટેકો આપવા સહકાર આપવા આવ્યા છે ત્યારે હૃદયથી બધા જ મહાનુભાવોનું મારા ઘરના આંગણે સ્વાગત કરું છું આદરણીય રાહુલજી યે મેરી અમરવેલી સૌરાષ્ટ્ર ઓર ગુજરાત કી રાજનીતિ કા એપિસેન્ટર હૈ હમ યહાં ઇસી ભૂમિ મે પેદા હુએ એક પાપા પગલી કર રહા પરેશ યહી અમરેલી કી જનતા ને જિસકી સાત પેઢી મે કોઈ રાજનીતિ મે નહીં થા ઉનકો ઉઠાયા આદરણીય સોનિયાજી કે આશીર્વાદ મિલે ઓર ગુજરાત વિધાનસભા તક પહોંચાયા ઇસ ગાંવ કી એક ભી ગલી વૈસી નહીં હૈ જો દો ચીજ કો નહીં જાનતી એક આપકા પરેશ ઓર એક મેરા સ્કૂટર આપ સબકે આશીર્વાદ સે એક છોટા સા કાર્યકર્તા ઉને ગુજરાત વિધાનસભા તક પહોંચાને કા આશીર્વાદ યહી અમરવેલી કે લોગો ને મુજે દિયા થા મેં ઇન્હે ક્યા મેં સ્વાગત કરતા હું આજ ઇસ મંચ પર મેં ક્યું ખડા હું મેં એક કિસાન કે ઘર પેદા હુઆ લડકા 125 કરોડ કી જનતા મેં કઈ લોગ મેરે જૈસે પેદા હોતે હૈ જિંદગી બીત જાતી હૈ આપ લોગોને મુજે પહેચાન દેને કા કામ કિયા ઓર
आप लोगों ने मुझे पहचान देने का काम किया, आपने एक कार्यकर्ता पर भरोसा करके अमरेली से गांधीनगर तक भेजने का काम किया। और भैया मैं धन्यवाद करता हूं आपका कि जिसकी सात पेढ़ी में कोई राजनीति में नहीं था वैसे कार्यकर्ता को आपने उठा के हिंदुस्तान के तख्त पे काम करने का मौका दिया। आज आप सब बेसब्री से जिनका इंतजार कर रहे थे, आदरणीय राहुल जी, गहलोत जी, अहमद पटेल जी, माननीय भरत सिंह जी, सिद्धार्थ भाई हमारे बीच है, मैं ज्यादा समय नहीं लूंगा, सिर्फ आपके आशीर्वाद से गुजरात को फिर से आजाद कराने का मैंने संकल्प लिया है। क्या आपके आशीर्वाद मिलेंगे? अगर अमरेली ने आशीर्वाद दिया मुझे पूरा भरोसा, दिल से प्रार्थना की थी कि मेरे गुजरात का नौजवान, विद्यार्थी, माताएं, बहनें, किसान, सब कोई परेशान है, हम संघर्ष कर रहे हैं, आप हमें सहयोग करिए, हमारा गुजरात फिर आजाद होगा। भैया आपने इस गुजरात के नौजवान की बात को सुना, मुझे भरोसा है मेरा गुजरात आज के लिए नहीं, मेरे भविष्य के लिए आज ये संघर्ष की राह पे आगे बढ़ा है। और आप सबके आशीर्वाद से मुझे भरोसा है आने वाले दिनों में वापस गांव, गरीब और किसान के दिल की बात सुनने वाली सरकार गुजरात में आएगी और अमरेली उनका नेतृत्व लेगा। यही शब्दों के साथ मैं आपको क्या बताऊं, आपकी लेबोरेटरी में पैदा हुआ कार्यकर्ता, उनको आज कांग्रेस परिवार ने प्रदेश में राष्ट्रीय स्तर पर काम करने का मौका दिया है। मैं पूरे अमरेली के नगरजनों की ओर से आपका धन्यवाद करता हूं। अमरवेली की भूमि में आपका तहे दिल से, हृदय से आप सबकी ओर से स्वागत करता हूं। धन्यवाद। मैं अमरवेली की भूमि, जहां पर सिर्फ किसान और किसानी के साथ जुड़ा हुआ धंधा रोजगार है, मैं आमंत्रित करता हूं जिला कांग्रेस समिति के हमारे अध्यक्ष, सभी ब्लॉक कांग्रेस समिति के अध्यक्ष को कि वो आए और सम्माननीय राहुल जी का सूत की आटी से स्वागत करे, मोमेंटो अर्पण करके इस आप सबके संदेश को कांग्रेस, अरे जोर थी बोलो कांग्रेस जिंदाबाद। पछे हूँ कहू के गली गली में गुंजे नाथ के कांग्रेस कांग्रेस बेज बार बोलवानू छे। कांग्रेस कांग्रेस गली गली में गुंजे नाथ। आ तमने नो आवडतो नजीक नो छे એટલે। धन्यवाद माननीय ठाकरसी भाई, वडीलो आया छे अमने सांभळवा, त्यारे आज अमरवेली नगर में आपड़ी आ नवसर्जन गुजरात संकल्प सभा में आपड़ी वच्चे उपस्थित प्रदेश कांग्रेस समिति कैम्पेन कमिटी ना चेयरमैन, प्रदेश ना पूर्व प्रमुख माननीय आमंत्रित करू माननीय अहमद भाई पटेल साहेब ने अमने आशीर्वाद आपे। अखिल भारतीय कांग्रेस समिति ना उपाध्यक्ष अने आपड़ा बधाना नेता आदरणीय राहुल जी, अशोक जी, भाई श्री भरत भाई, सिद्धार्थ भाई, मंचस्थान विराजमान महानुभावों,
ઉપસ્થિત મુરબ્બીઓ, મિત્રો, ભાઈઓ અને બહેનો, જે રીતે અહીંયા ભીડ જોઉં છું અને એમાં ખાસ કરીને યુવાનોને જોઉં છું, હવે મને લાગે છે કે ભારતીય જનતા પાર્ટીની છુટ્ટી થવાની છે. અને એમાં બે મત નથી. એ અંજુમને ખાસ હે અંજુમને આમ નહીં ઓર કમજોર દિલ વાલો કા યહાં કામ નહીં. તમે બધા જાણો છો તેમ છેલ્લા 22 વર્ષથી ભારતીય જનતા પાર્ટી ગુજરાતમાં શાસન કરે છે. વાયબ્રન્ટ ગુજરાતથી લઈને જાત જાતના સ્લોગનો આપ્યા. ગુજરાતના નામે, ગુજરાતની અસ્મિતાના નામે આપણને ખૂબ જ છેતર્યા, પણ હવે છેતરાવાની જરૂર નથી. આપણું જે તમે બધા જાણો છો તેમ આ લોકોએ વહીવટ એવો કર્યો કે છેલ્લા 22 વર્ષમાં ગુજરાત ઉપર 1,80,000 કરોડનું દેવું છે અને પ્રત્યેક વ્યક્તિના માથા પર, એટલે કે મારા અને તમારા માથા પર 34,000નું દેવું છે. નશે મન કે લુટ જાને કા ગમ થા તો ક્યા ગમ થા, યહાં તો બેચને વાલોને ચમન બેચ ડાલ્યા હે, બધું સાફ કરી દીધું છે. પછી આરોગ્ય હશે, શિક્ષણનું ક્ષેત્ર હશે કે કોઈ પણ ક્ષેત્ર હશે, એ ક્ષેત્રમાં આજે તદ્દન બેહાલી છે. શિક્ષણના ક્ષેત્રમાં, બાકી ક્ષેત્રમાં હું ડિટેલમાં વાત નહીં કરું, પણ ખાસ કરીને મારા યુવા મિત્રોએ સમજી શકે એમ છે. તમે બધા જાણો છો તેમ કે આ ઇલેક્શન ખૂબ જ મહત્વનું ઇલેક્શન છે. અને હવે ફરી પાછું, પહેલા 3 વર્ષ, પહેલા 2 વર્ષ તો નહોતા આવતા, પણ છેલ્લા 6 મહિનાથી પેલા સાહેબ ફરી પાછા આવવાનું શરૂ કર્યું છે. અને હવે એનાથી આ વખતે કંઈ ફરક પડવાનો નથી. એમનું એમ છે કે આ તિજોરી એમની છે, ગુજરાત ઉપર એમનો અધિકાર છે, બીજા કોઈનો અધિકાર નથી. અને આ ગુજરાતની તિજોરી ઉપર એમ કહે છે કે હાથમાં પંજો નહીં પડવા દઉં, ત્યારે મારે એમને કહેવું છે કે આ ગુજરાતની તિજોરી એ ગુજરાતના લોકોની છે, ગુજરાતની પ્રજાની છે, ગુજરાતના લોકોના પરસેવાથી બનેલી છે. ત્યારે આ વખતે તમને ખાસ કરીને વિનંતી કે ઇલેક્શન આવે ત્યારે 9મી તારીખે વધારામાં વધારે મતદાન થાય, અને છેલ્લું અઠવાડિયું છે ત્યારે 10 દિવસ પહેલા જાત જાતના તમાશા કરશે, આપણને ભરમાવવાનો પ્રયત્ન કરશે, બીજી રીતે જાત જાત જાતના વાતો કરીને લાગણી આપકી ઉશ્કેરવાનો પ્રયત્ન કરશે. અને એની શરૂઆત આજે કરી દીધી છે, ત્યારે આવા લોકોથી ખાસ કરીને જાગૃત રહેવાની તાતી જરૂરિયાત છે. ત્યારે તમારો વધારે સમય નહીં લેતા રાહુલજીને પણ આપણે સાંભળવાના છે. ત્યારે મને સંપૂર્ણપણે વિશ્વાસ છે કે આ અમરેલીની બધી સીટો આ વખતે કોંગ્રેસને જશે અને કોંગ્રેસ જીતશે, એ જ અભ્યર્થના અને આશા સાથે વિનું છું. જય હિન્દ. માનની હેમંતભાઈ સાહેબ, આપનો ખૂબ ખૂબ આભાર. હવે ગુજરાત પ્રદેશ કોંગ્રેસ સમિતિના સન્માનની પ્રમુખ આદરણીય ભરતસિંહભાઈને વિનંતી કરું કે આવે અને આપણને સૌને સંબોધિત કરે. માનની ભરતસિંહભાઈ. આપણા સૌના લાડીલા, આ દેશનું એવું એક નેતૃત્વ જેણે આ દેશના યુવાનોમાં 21મી સદીની કલ્પના, જેમાં ભારત રાષ્ટ્ર અમેરિકા અને ચીન કરતા બરાબરીમાં આગળ વધે એવી દિશામાં લઈ જવાની ઈચ્છા ધરાવતા પરમાદરણીય નેતા રાહુલજી, આ દેશના વરિષ્ઠ નેતા, સાંસદ પરમાદરણીય અહેમદ પટેલજી, રાજસ્થાનના પૂર્વ મુખ્યમંત્રી, ગુજરાતના પ્રભારી વરિષ્ઠ નેતા પરમાદરણીય અશોક ગેહલોતજી, ભાઈ સિદ્ધાર્થભાઈ, ભાઈ પરેશભાઈ, રાજીવ સાતવજી, નવીનચંદ્રભાઈ રવાણી, ઠાકરસિંહભાઈ મિતલિયા, ધીરુભાઈ દૂધવાળા, ભાઈ પ્રતાપભાઈ દુધાત, મંચસ્થ સૌ આગેવાનો, અને આપ મારા વડીલો, માતાઓ, બહેનો અને યુવાન દોસ્તો, આજકાલ ભારતીય જનતા પાર્ટીના નેતાઓ સ્કાયલેબની જેમ ગુજરાતમાં વારંવાર આવી રહ્યા છે અને આવીને કોંગ્રેસીઓને ભાંડવા સિવાય બીજું કામ એમને આવડતું નથી.
આ દેશના રાષ્ટ્રભક્ત હોય તો એ એકલા જ રાષ્ટ્રભક્ત છે એવી એમની વાતો છે. પણ ઇતિહાસને જોઈએ તો આઝાદીની લડાઈ હોય તો એમાં ક્યાંય આ ભારતીય જનતા પાર્ટીના કોઈ પણ એક નેતાનો નાકનો ટેરવું હાલ્યું નથી એવા ભારતીય જનતા પાર્ટીના નેતાઓ છે. ઉલટાનું, જ્યારે આ દેશના સ્વાતંત્ર્ય સેનાનીઓ જેલોમાં જતા, લાઠીઓ ખાતા, ગોળીઓ ખાતા, ત્યારે એમની વિરુદ્ધ અંગ્રેજોના પીઠું બનીને એમના પુરાવેદાર બાતમીદાર બનવાનું પાપ આ ભારતીય જનતા પાર્ટીના નેતાઓએ કર્યું છે. ત્યારે એ સંજોગોમાં ચાહે કાશ્મીરની વાત લઈએ, મહેબૂબા મુફ્તી મોહમ્મદ સાથે જોડાણ કરીને જે લોકો રાષ્ટ્ર વિરોધી છે એવા તત્વોને આ ભારતીય જનતા પાર્ટીના નેતાઓ ટેકો આપી રહ્યા છે. પંજાબના લોકોને અભિનંદન આપવા ઘટે કે પંજાબમાં અકાલીઓ સાથે રહીને અલગ ખલિસ્તાનની વાત કરતા હતા પણ પંજાબમાં લોકોએ એમને જાકારો આપ્યો છે. ગુજરાતમાં પણ આવીને ગાળો ભાંડવા સિવાય બીજું કામ કરતા નથી. મારે આપને ખાસ કહેવું છે કે ભારતીય જનતા પાર્ટી અત્યારે એને ખબર પડી ગઈ છે કે આ વખતે ચૂંટણીમાં એનો ગુજરાતની પ્રજા દ્વારા સફાયો થવાનો છે. આ વખતની જે ચૂંટણી છે એની લડાઈ ભારતીય જનતા પાર્ટી અને આ ગુજરાતની પ્રજા વચ્ચેની છે. ગુજરાતની પ્રજા આ વખતે એમને મૂળમાંથી ઉખેડીને ફેંકી દેશે એમાં શંકાને સ્થાન નથી. આજે રાહુલજીએ સોમનાથ ભગવાનના દર્શન કરી અને આ સૌરાષ્ટ્રનો પ્રવાસ શરૂ કર્યો. સોમનાથ દાદાએ એમને આશીર્વાદ આપ્યા છે અને એમના આશીર્વાદ આજે નહીં પણ આવનારી લોકસભામાં એમને દેશના વડાપ્રધાન બનાવશે એમાં શંકાને સ્થાન નથી. આ કાવતરા કરનારા ભારતીય જનતા પાર્ટીના લોકો હમણાં એવી રીતે સંદેશો ફેલાવતા થયા છે. રાહુલજીએ સોમનાથ મંદિરના દર્શન કર્યા પછી વિઝિટ બુકમાં એવું લખ્યું કે આ સોમનાથ ભગવાનના દર્શન એ આસ્થાનું પ્રતીક છે, એને બદલે આ કાવતરાખોર ભારતીય જનતા પાર્ટીએ એના ટ્રસ્ટીઓ અમિત શાહ, એના ટ્રસ્ટીઓ ભાજપના નેતાઓ એવી વાતો ફેલાવતા થયા કે રાહુલજીએ હું હિન્દુ નથી આ બધી પ્રકારની વાતો ફેલાવવાનું પાપ કર્યું છે. મને લાગે છે કે આપ બધાને મીડિયા આ વાતને ખૂબ સારી રીતે સમજો છો અને જાણો છો કે રાહુલજીએ હંમેશા કહ્યું છે કે તિરંગો એ મારો ધર્મ છે. આવી વાત કહેનારા આ રાષ્ટ્રના એ પહેલા એવા નેતા છે કે જે આ દેશના દેશપ્રેમી છે. એમનો પરિવાર, જે પરિવારે આ દેશનો વિકાસનો પાયો નાખ્યો જવાહરલાલ નહેરુજીએ અને આ દેશને આગળ લઈ ગયા, સ્વાતંત્રતાની લડાઈમાં આગળ લઈ ગયા, અને ઇન્દિરાજીએ પાકિસ્તાનના બે ટુકડા કરીને એક નવું દેશ બાંગ્લાદેશ સ્થાપ્યું હતું, અને ઇન્દિરાજીએ એ જ કારણસર ખલિસ્તાનમાં પોતાના જાનની બલિદાન આપી હતી, રાજીવજીએ પણ પોતાના જાનની બલિદાન આપી હતી. આ ભારતીય જનતા પાર્ટીના નેતાઓની ટચલી આંગળીમાં પણ લોહી નીકળ્યું હોય તો એ દેખાડી બતાવે. દેશપ્રેમની વાતો કરનારા બનાવટી આ દેશની સાથે ગદ્દારી કરનારા લોકો છે. એ સમય યાદ કરો કે આરએસએસ જે સંસ્થામાંથી આ ભારતીય જનતા પાર્ટીનું ઉદ્ભવ સ્થાન થયું છે, અત્યાર સુધી 2002માં પહેલી વાર કોંગ્રેસની યુવા પાંખ એનએસયુઆઈએ ત્યાં જઈને આ દેશનો તિરંગો રાષ્ટ્રધ્વજ લગાડ્યો. ત્યાર પછી એ આરએસએસના હેડક્વાર્ટર પર હવે તિરંગો લહેરાવવામાં આવે છે. જે તિરંગાનું માન નથી જાળવતા એ લોકો કેવી રીતે પોતાની જાતને રાષ્ટ્રભક્ત ગણાવી શકે? ગુજરાતમાં આવી પેલા યોગીનાથ આવે, સુષ્મા સ્વરાજ આવે, રાજનાથસિંહ આવે, પેલા સિંધિયા આવે, રાજસ્થાનના મુખ્યમંત્રી. પણ હિન્દીમાં એક જે કહેવત કહી છે કે બુંદ સે ગઈ વો હોજ સે નહીં આતી હૈ. આપ સૌ
ભાઈ પરેશભાઈને ખૂબ પ્રેમ કરો છો, ખૂબ લાગણી આપો છો, ખૂબ સહકાર આપો છો, ખૂબ ટેકો આપો છો. આપ પરેશભાઈને આ વખતે 40,000 કરતા વધારે મતથી જીતાડશો એવી આપ સૌને વિનંતી કરું છું. ધન્યવાદ. જય હિન્દ. જય જય ગરવી ગુજરાત. ખૂબ ખૂબ આભાર માનનીય પ્રમુખ સાહેબ. હવે હું આમંત્રણ આપું છું અખિલ ભારતીય કોંગ્રેસ સમિતિના મહાસચિવ, રાજસ્થાનના પૂર્વ મુખ્યમંત્રી અને આપણા ગુજરાતના પ્રભારી આદરણીય અશોક ગેહલોત સાહેબને, કે આવે અને આપણને સૌને માર્ગદર્શિત કરે. માનની ગેહલોત સાહેબ. અમારે સબકે પ્રિય નેતા ભારતીય રાષ્ટ્રીય કોંગ્રેસ કે અધ્યક્ષ આદરણીય રાહુલ ગાંધીજી, અમારે વરિષ્ઠ નેતા અહમદભાઈ પટેલ સાહેબ, પ્રદેશ કોંગ્રેસ કે પ્રમુખ ભરતભાઈ સોલંકીજી, અમારે વરિષ્ઠ નેતા પૂર્વ સાંસદ પરમ આદરણીય નવીનચંદ્ર રવાની સાહેબ, પંકજ કાનાબર જી અમારે જિલ્લા અધ્યક્ષ કોંગ્રેસ કે પ્રમુખ, ઠક્કરજી મથલિયાજી પૂર્વ જિલ્લા પૂર્વ વિધાયક, ધીરુભાઈ દૂધવાલાજી તાલુકા કોંગ્રેસ કે અધ્યક્ષ, અરવિંદજી, તમામ અમારે લલિત તુમરજી ઓર તમામ આગેવાનો, ભાઈઓ બહેનો, નોજવાન સાથીઓ, મુજે બહુત પ્રસન્નતા કે રાહુલજી કો સુનને કે લીએ આપ સબ ઇતની બડી તાદાદ મેં પધારે યહાં પર, ઓર પૂરે ગુજરાત કે અંદર પિછલે મેં દેખ રહા હું લંબે અરસે થે સૌરાષ્ટ્ર હો ચાહે મધ્ય ગુજરાત હો ચાહે ઉત્તર ગુજરાત હો ચાહે દક્ષિણ ગુજરાત હો, તમામ જગ્યા પર જ્યાં જ્યાં રાહુલજીને દેવભૂમિથી આપણી યાત્રા શરૂ કરી, ઓર આપ ગુજરાતવાસીઓને મેં આપ સબકો આભાર વ્યક્ત કરૂંગા કે જો પ્યાર જો મોહબ્બત જો વિશ્વાસ પ્રકટ કિયા આપને આશીર્વાદ દિયા રાહુલજી કો, ઇસકે લીએ હમ સભી સાથી લોગ જો બાત કરતે હૈ બહુ અભિભૂત હોય કે ગુજરાત કે લોકોને એક નયા ઇતિહાસ રચ્યા હૈ. એક તરફ તો ચુનાવ કી ચુનૌતી હમારે સામને હૈ, 22 સાલ કે કુશાસન કા અંત કરને કા સમય આ ગયા હૈ. આપ સબસે હમ વિનંતી કરને આયે હૈ, યે મોકા એસા હૈ આપકે સામને જિસમે આપ એક ઇતિહાસ બના સકતે હો, ક્યોંકિ પૂરે દેશ કે અંદર જો હાલાત હૈ ઉસે આપ ભી વાકિફ હૈ. જુટે વાદે કિયે ગયે થે પિછલે ચુનાવ કે અંદર, અચ્છે દિન આને કે 2 કરોડ નૌજવાનો કો નોકરી દેને કે, પ્રતિવર્ષ કાલાધન લાને કે, કિસાનો કે લીએ વાદે કિયે ગયે થે કે ઉનકી ઇન્કમ દુગની હો જાયેગી. પર આજ મેં કહે સકતા હું દાવે કે સાથ મેં જો હાલાત બને હૈ મુલ્ક કે અંદર બહુ હી ગંભીર હૈ. કેન્દ્ર સરકાર કા ગ્રાફ નીચે જા રહા લગાતાર જા રહા હૈ, ક્યોંકિ સત્ય કી જીત હોતી હૈ, અસત્ય બોલ કે આપ રાજનીતિ નહીં કર સકતે લંબે સમય તક. મેં આપકો આહવાન કરના ચાહુંગા કે ગુજરાત કે વિકાસ કે લીએ કોંગ્રેસ કા મેનિફેસ્ટો જલ્દી આને વાલા હૈ. હમ ચાહેંગે ગુજરાત કે ચહુમુખી વિકાસ હો, શિક્ષા કે ક્ષેત્ર મેં, સ્વાસ્થ્ય કે ક્ષેત્ર મેં રાહુલજીને લગાતાર યે બાત કહી ગુજરાત કે અંદર કેસે આપ આમ જનતા કા ભલા હો, યે ઉનકે જહેન કે અંદર હૈ. રાહુલજી કા એક સપના હૈ ગુજરાત કે લીએ, ઓર લગાતાર વો બતાતે જા રહે હૈ ગુજરાતવાસીઓ કો કિસ પ્રકાર થી આપકો આને વાલે વક્ત કે અંદર ચુનાવ મેં યે ચેલેન્જ જો દિયા ગયા હૈ ઉસકો આપકો સ્વીકાર કરના હૈ. મેં ઉમીદ કરતા હું કે કોંગ્રેસ કે બારે મુજે બતાની જરૂરત નહીં. પરેશ ધનાની ને ભરતભાઈને આપકો બહુ કુછ કહા, સિદ્ધાર્થભાઈને આપણી વાત કહી, અમરભાઈને આપણી વાત કહી. મેં આપકો ઇતના હી કહેના ચાહુંગા કે ઇતિહાસ શાનદાર આપકે પાસ મેં, તિરંગે ઝંડે કો લેકે આપ બેઠે હુએ હો, ઉનકા બહુ બડા કુરબાની કા ત્યાગ કા બલિદાન કા ઇતિહાસ હૈ. આઝાદી કે બાદ મેં ભી ઇન્દિરાજી હમારી મહાન નેતા થી, અભી ભરતભાઈ કહે રહે થે બાંગ્લાદેશ કા ઉદય હો ગયા. અબ ઇનકો પૂછો ઇન લોગો કો જો આ કહેતે હૈ કે 70 સાલ મેં કોંગ્રેસ ને ક્યા કિયા,
और इस 70 साल में वो काम किया जो दुनिया के किसी भी मुल्क में नहीं हुआ, इस पूरे उपमहाद्वीप का इतिहास नहीं भूगोल बदल के रख दिया हो, पाकिस्तान के दो टुकड़े हो गए हो, बांग्लादेश का उदय हो गया हो, आज जो कुछ दिख रहा आपको, आजादी के वक्त में तो सुई नहीं बनती थी, आज यहाँ पर क्या नहीं बनता देश के अंदर, आज शिक्षा में, स्वास्थ्य में, सड़कों में, पानी में, बिजली में जो काम हुआ है कुछ हो सकता है, बड़े बड़े कल कारखाने लगे थे यहाँ पर, और गुजरात तो गवाह है, आजादी के पहले भी आपके यहाँ बड़े बड़े टैक्सर मिले थे अहमदाबाद के अंदर, इसलिए गुजरात के लोगों को ज्यादा कहने की आवश्यकता नहीं। आपको मैं अपील करना चाहूंगा कि चुनाव इस बार आपको करवट लेनी है, नौजवानों को मैं अपील करना चाहूंगा आगे आए, एक संकल्प करके जाएं कि हमें परेश धनानी को भारी बहुमत से कामयाब करना है। रास्ते भर में देखा अभी जो लोगों का मान सम्मान था, लोगों में उत्साह था, मैं समझता हूं कि चुनाव में आप लोग घर घर जाएंगे, कामयाबी तभी मिलती है लोकतंत्र में, खाली नारे लगाने से काम नहीं चलता है, अत्युत्साह में काम नहीं चलता, चुनाव जीतना जब संभव होता है तब आप लोग जो परेश धनानी को चाहते हो, एक नौजवान है, एक लंबा भविष्य है, राहुल गांधी जी का आशीर्वाद उनके साथ में है, तो आपकी जिम्मेदारी बनती है कि आप लोग यहां से जाने के बाद में भी चुनाव के दिन तक लगातार आप घर घर में जाकर दस्तक दोगे, वोट मांगोगे, वोट मांगने से हर परिवार का मान सम्मान बढ़ता है, हमारे घर में कोई वोट मांगने आया है, इतना कीमती वोट है, ये वोटों का अधिकार दिया है, ये कांग्रेस ने दिया है, महात्मा गांधी हो, पंडित नेहरू हो, सरदार पटेल हो, मौलाना आजाद हो, अंबेडकर जी हो, उस जमाने में व्यवस्था कायम की गई है वोटों की, अमीर हो या गरीब हो सबको एक वोट का अधिकार है, इसलिए आज कोई व्यक्ति हो, कोई नेता हो, एमएलए एमपी हो या मंत्री मुख्यमंत्री हो, गरीब से गरीब आदमी घर जाना पड़ता है, इसलिए मैं आपसे अपील करूंगा कि घर घर जाके आप कांग्रेस ने तय किया है, पूरे गुजरात में हमारे कार्यकर्ता, हमारे नेता, चाहे वो वरिष्ठ है चाहे कनिष्ठ है, सब जाएंगे, घर घर जाएंगे, प्रार्थना करेंगे, विनती करेंगे कि कांग्रेस को आशीर्वाद दें, इस बार कामयाब करें। मैं उम्मीद करता हूँ आप यहाँ जो बैठे हुए हो बहुत उत्साह आप लोगों के अंदर है, मैं देख रहा हूँ, कृपा करके आप कमी मत रखना, घर घर जाके वोट मांगना और चुनाव के दिन पैरों पर खड़े रहना और भारी बहुमत से आप परेश धनानी को कामयाब करना, यही बात कहते मैं अपनी बात समाप्त करता हूँ, धन्यवाद, जय हिंद। खूब खूब आभार माननीय गहलोत साहब। હવે જેની આપણે બેસબરીથી રાહ જોઈ રહ્યા હતા, આપના દીકરાને દિલ્હીના દરબારમાં જવાબદારી સોંપી અને સમગ્ર ભારતની સફર કરાવવાનો શ્રેય જેમને જાય, ભારતનું ભવિષ્ય અને યુવાનોના દિલની ધડકન હૃદય સમ્રાટ માનની રાહુલ ગાંધીજીને વિનંતી કરું કે આવે અને અમારી અમરેલીને આશીર્વાદ આપે, માની રાહુલ। अशोक गहलोत जी, भरत सिंह सोलंकी जी, अहमद पटेल जी, सिद्धार्थ पटेल जी, परेश धनानी जी, राजीव सातव जी, नवीन चंद्र जी, धीरूभाई दूधवाला जी, ठक्कर सिंह भाई, ठक्कर राशि भाई, मितलिया पंकज कनाबर, अरविंद जी, कांग्रेस पार्टी के हमारे सब कार्यकर्ता भाइयों और बहनों, प्रेस के हमारे मित्रों, एनएसयूआई, यूथ कांग्रेस, महिला कांग्रेस, सेवा दल के हमारे सब लोग, आप सबका यहां रात में बहुत बहुत स्वागत, नमस्कार। कैसे हैं आप लोग? बाईस साल से आप बीजेपी की सरकार देख रहे हो गुजरात में,
मन की बात सुन रहे हो मोदी जी की। हर 5-10 दिन मन की बात, मन की बात, मन की बात, मन की बात। गुजरात का चुनाव है, मोदी जी भाषण दे रहे हैं, अलग अलग चीजों की बात हो रही है, चाइना, अलग अलग चीजों की, मगर मोदी जी के भाषण में मुझे 2-3 चीजें नहीं सुनाई दे रही हैं। मैं ढूंढ रहा हूं, कोशिश कर रहा हूं ढूंढने की, मगर उनके भाषणों में 2-3 चीजें नहीं सुनाई दे रही हैं। एक बात मैं बताता हूं आपको, सबसे बड़ी बात जो सुनाई नहीं दे रही है, मोदी जी ने पिछले 22 सालों में किसानों की बात की, पिछले चुनाव में उन्होंने कहा कि किसानों को सही दाम मिलेगा, मूंगफली के आपको क्या दाम मिल रहे हैं आजकल? 600। कांग्रेस पार्टी के समय कितने, क्या दाम था? 1200। मोदी जी ने वायदा क्या किया था? उनके भाषण में 1500 का वायदा आजकल तो नहीं सुनाई दे रहा ना, नहीं सुनाई दे रहा। अच्छा कपास की बात करते हैं, कपास का क्या दाम है आजकल? 700-650। मोदी जी ने क्या वायदा किया था? 2000। कांग्रेस पार्टी के समय कितना था? उसके बारे में बात नहीं हो रही ना। पिछले साल नरेंद्र मोदी जी ने स्वयं 1,30,000 करोड़ रुपए 10 उद्योगपतियों का कर्जा माफ किया। पूरे देश के किसान नरेंद्र मोदी जी से कर्जा माफी करवाना चाहते हैं। किसान दबा हुआ है, सही दाम नहीं मिलता, एमएसपी सही नहीं मिलती, ओला बारिश होती है, कॉम्पेंसेशन नहीं मिलता, पूरा का पूरा किसान हिंदुस्तान का हाथ जोड़ के नरेंद्र मोदी जी से कह रहा है, मोदी जी आपने 1,30,000 करोड़ रुपया 10 उद्योगपतियों का माफ किया, हमारा भी आप कर्जा माफ कीजिए। अरुण जेटली जी कहते हैं कि हमारी पॉलिसी नहीं है, किसान का कर्जा माफ करना हमारी पॉलिसी नहीं है। मोदी जी अपने भाषणों में किसान के कर्ज के बारे में एक शब्द नहीं बोलेंगे, मगर 10 लोगों का 1,30,000 करोड़ रुपए माफ किया है। मैं आपको पहली बात यहां बोल देता हूं, और मैं आपसे 15 लाख रुपए वाले वायदे नहीं करूंगा, मैं झूठे वायदे नहीं करूंगा। जो काम 22 साल में नरेंद्र मोदी जी ने गुजरात में नहीं किया, किसान का कर्जा माफ, कांग्रेस पार्टी की सरकार आएगी दिसंबर में, 10 दिन में मैं करके आपको दिखा दूंगा। मनरेगा कांग्रेस पार्टी ने 35,000 करोड़ रुपए में पूरे देश में मनरेगा लागू किया। पार्लियामेंट हाउस में नरेंद्र मोदी जी ने मनरेगा का मजाक उड़ाया। करोड़ों लोगों का फायदा हुआ, लाखों परिवार बदले, लोगों की जेब में पैसा आया। अपने भाषणों में नरेंद्र मोदी जी आजकल नैनो गाड़ी की बात नहीं करते हैं, उनके मुंह से नैनो शब्द नहीं निकलता है, और मैं आपको बताता हूं क्यों। क्योंकि जितना पैसा हमने मनरेगा में डाला, उतना पैसा श्री नरेंद्र मोदी जी ने
एक उद्योगपति को टाटा नैनो बनाने के लिए दिया। हमने 35,000 करोड़ रुपए डाला मनरेगा में, उन्होंने 33,000 करोड़ रुपए नैनो में डाला, नैनो में डाला। मैं 5 गांव के नाम आपको बताना चाहता हूं, पढ़ता हूं। खोडा गांव, बोल गांव, नॉर्थ कोटपुरा गांव, मोतीपुरा गांव, चरल गांव, ये 5 गांव ऐसे हैं जिनकी पूरी की पूरी जमीन नरेंद्र मोदी ने इनसे छीनी और इनको वायदा किया कि तुम्हें मैं नैनो फैक्ट्री में रोजगार दूंगा। पूरी की पूरी जमीन इनसे छीनी और इनसे झूठा वायदा किया, इनको कहा कि रोजगार मिलेगा। इन गांव में से नरेंद्र मोदी जी ने एक व्यक्ति को रोजगार नहीं दिलवाया। अब आप घूमते हो, पूरे गुजरात में घूमते हो, हिंदुस्तान में जाते हो, घूमते हो, मैं आपसे छोटा सा सवाल पूछना चाहता हूं। नरेंद्र मोदी जी ने 33,000 करोड़ रुपए नैनो को बनवाने में डाले, इन 5 गांव से इनकी सब जमीन छीन ली, इनको झूठा वायदा किया, नर्मदा का पानी टाटा नैनो फैक्ट्री को दिया, आपकी बिजली छीनकर टाटा नैनो फैक्ट्री को दी। मैं आपसे पूछना चाहता हूं, क्या टाटा नैनो आपको गुजरात की सड़कों पर दिख रही है, हां या ना? 33,000 करोड़ रुपए नरेंद्र मोदी जी ने एक उद्योगपति को दिए, आपको रोजगार का वायदा किया, आपसे कहा 2 करोड़ युवाओं को हर साल मैं रोजगार दूंगा। मोदी जी अपने भाषणों में आज क्यों नहीं कह रहे हैं कितने युवाओं को आपने रोजगार दिया? सीधा बोल दीजिए, नंबर क्या है बता दो हिंदुस्तान को, गुजरात को, कितने युवाओं को आपने रोजगार दिया? मैं जवाब देता हूं, मैं जवाब देता हूं गुजरात को, हिंदुस्तान को। लोकसभा में नरेंद्र मोदी जी के मंत्री ने बोला, नरेंद्र मोदी जी अपने भाषण में नहीं बोलते हैं, मैं बताता हूं। पिछले साल पूरे हिंदुस्तान में 24 घंटे में नरेंद्र मोदी जी ने 450 युवाओं को पूरे हिंदुस्तान में रोजगार दिया। चाइना की सरकार 50,000 युवाओं को 24 घंटे में रोजगार देती है और मेक इन इंडिया वाले प्रधानमंत्री, नैनो को 33,000 करोड़ रुपए देने वाले प्रधानमंत्री, आपकी जमीन, आपकी बिजली, आपका पानी देने वाले प्रधानमंत्री, आपको अपने भाषण में सच्चाई नहीं बोल सकते हैं, आपको यह नहीं बोल सकते हैं कि आपके आपकी जमीन छीनने के बाद, आपका पानी छीनने के बाद, आपकी बिजली छीनने के बाद, मेक इन इंडिया के माध्यम से मैंने पूरे हिंदुस्तान में सिर्फ 450 युवाओं को 24 घंटे में रोजगार दिया, ये नरेंद्र मोदी जी के भाषण में नहीं निकल रहा है, मगर यह गुजरात की, हिंदुस्तान की सच्चाई है। दूसरी सच्चाई बताता हूं, 2-3 और सच्चाई बोलना चाहता हूं जो नरेंद्र मोदी जी के भाषण में नहीं आ रही है। नरेंद्र मोदी जी कहते हैं कि कांग्रेस पार्टी ने नोटबंदी का विरोध किया। मैं आपको बताना चाहता हूं नोटबंदी की सच्ची कहानी। 8 बजे रात को नरेंद्र मोदी जी कहते हैं 500 और 1,000 रुपए का नोट मैं 12 बजे रात को 8 नवंबर को रद्दी करने वाला हूं। काले धन के खिलाफ लड़ाई है, काले धन के खिलाफ लड़ाई है, यूपी में चुनाव है। आप सबको लाइन में खड़ा कर दिया, पहली बार आजादी के बाद पूरा देश यूं लाइन में सबके सब खड़े कर दिए।
मैं आपसे पूछना चाहता हूं, आप लाइन में खड़े थे ना, खड़े थे, आपने उस लाइन में नरेंद्र मोदी जी के मित्र सूट बूट वाले उद्योगपति हजारों करोड़ वाले आपने लाइन में देखे क्या? एक तो देखा होगा। अदानी जी लाइन में खड़े थे हां या ना, देखे आपने? नहीं। आप पूरा देश लाइन में सामने खड़ा और एसी कमरे के अंदर पीछे दरवाजे से अंदर घुसकर हिंदुस्तान के सब चोरों ने नरेंद्र मोदी के मदद से अपने काले धन को सफेद में बदल दिया। यह थी नोटबंदी नरेंद्र मोदी जी की। पहले हंसते हुए कहा, कॉन्सर्ट में कहते हैं 12 बजे मैंने काले धन के खिलाफ लड़ाई लड़ी, कुछ ही दिन बाद आंख में से आंसू निकलते हैं, कहते हैं देखो अगर तुम्हें पैसा नहीं मिला तो दिसंबर में नरेंद्र मोदी जी को चौराहे में फांसी से लटका देना। आंसू निकल रहे थे इसे। मिल गया 15 लाख रुपए आपको, काला धन मिल गया आपको। जबरदस्त भैया, जबरदस्त एक्टर है। देखो आमतौर से जो एक्टर होते हैं ना, आमतौर से एक्टर जो होते हैं, मैं आपको काम की बात बताता हूं, आमतौर से जो एक्टर होते हैं जब उनको रोना होता है आंख में कॉन्टैक्ट लेंस लगाते हैं, आंख जलती है, आंसू आते हैं। मोदी जी को कॉन्टैक्ट लेंस की कोई जरूरत नहीं है, सीधा जाते हैं भाषण देते हैं। और मैं आपको अभी बता देता हूं, आप देख लेना, चुनाव से 2-3 दिन पहले एक्टर साहब की आंख में से आंसू निकलेंगे, सब चीजों के बारे में बोलेंगे, मगर गुजरात के किसान को कितना दाम मिलता है, गुजरात के किसान का कर्जा माफ, काले धन को सफेद में बदलने का काम, इसके बारे में नरेंद्र मोदी जी के मुंह से कुछ नहीं निकलेगा। और 2-3 चीजें नहीं निकलेंगी। गुजरात में नरेंद्र मोदी जी ने कॉलेजेस और यूनिवर्सिटीज को प्राइवेटाइज कर दिया है, सारे के सारे कॉलेजेस उनके मित्रों के हाथ में हैं। गुजरात के किसी भी युवा को, चाहे वो मिडिल क्लास का हो गरीब हो, किसी भी युवा को अगर इंजीनियरिंग डिग्री चाहिए या डॉक्टर बनना है या कंप्यूटर सीखना है तो पहले आपको जेब से 10-15 लाख रुपए निकाल के देने पड़ते हैं। अगर आपके पास पैसा नहीं है तो इंजीनियर डॉक्टर बनना छोड़ दो, भूल जाओ, खत्म करो। यह भी नरेंद्र मोदी जी के मुंह से नहीं निकलेगा। अगर आपके परिवार में कोई बीमार होता है, दिल का दौरा पड़ता है, कैंसर होता है, अस्पतालों को भी नरेंद्र मोदी जी ने प्राइवेटाइज कर रखा है, एक्सरे की जरूरत पड़ेगी, एमआरआई की जरूरत पड़ेगी, जेब में से हजारों रुपए निकालो, ऑपरेशन करवाना होगा तो लाखों रुपए पहले दो, नहीं तो ऑपरेशन नहीं होगा, अस्पताल के दरवाजे आपके लिए बंद होंगे। यह सच्चाई भी नरेंद्र मोदी जी आपको नहीं बताएंगे। और एक दूसरी सच्चाई नहीं बताएंगे, गब्बर सिंह टैक्स लागू किया, छोटे व्यापारियों को खत्म किया, एक के बाद एक बिजनेसेस खत्म कर दिए, बेरोजगारी बढ़ा दी, नोटबंदी से जो बचा उसको गब्बर सिंह ने मार दिया। दोनों चीजें 12 बजे रात को हुई, नोटबंदी और गब्बर सिंह टैक्स। खैर, एक कंपनी चमकती हुई निकलती है,
आंधी में से एक कंपनी निकलती है जो 50,000 रुपए को जादू से 80 करोड़ में बदल देती है। जादू से। यहां पे कोई व्यापारी है? आप हैं? आप बताइए, अगर आपको 50,000 रुपए दिए और आपसे कहा भैया ईमानदारी से इसको आप 3 महीने में 80 करोड़ रुपए में बदल दो, आप ये काम कर सकते हो? आपको लगता है कि गुजरात का कोई भी बिजनेसमैन, ईमानदार बिजनेसमैन ये काम कर सकता है? नहीं। मगर नरेंद्र मोदी जी के आंखों के सामने अगर अमित शाह का पुत्र जय शाह ज्यादा खा गया तो नरेंद्र मोदी जी के एक भी भाषण में भ्रष्टाचार के बारे में एक शब्द नहीं निकलेगा। पहले कहते थे ना खाऊंगा ना खाने दूंगा, अब कहते हैं ना बोलूंगा ना बोलने दूंगा। राफेल का नाम सुना है आपने? नेशनल सिक्योरिटी की बात होती है, राफेल हवाई जहाज का नाम सुना होगा आपने, एयरफोर्स का हवाई जहाज है। हिंदुस्तान की सरकार ने 136 हवाई जहाज राफेल हवाई जहाज खरीदने का काम किया। पता नहीं क्या हुआ, एक दिन नरेंद्र मोदी जी पेरिस जाते हैं, कॉन्ट्रैक्ट को बदल देते हैं। पहले 136 हवाई जहाज नरेंद्र मोदी जी ने स्वयं पेरिस में अनाउंस किया कि नहीं भैया, अब 136 हवाई जहाज नहीं खरीदेंगे, अब हम 36 हवाई जहाज खरीदेंगे। मैंने नरेंद्र मोदी जी से 3 सवाल पूछे हैं। पहला सवाल, नरेंद्र मोदी जी, ये आपने जो कॉन्ट्रैक्ट बदला, आपके नए कॉन्ट्रैक्ट में हवाई जहाज का दाम कम हुआ या ज्यादा? दूसरा सवाल, नरेंद्र मोदी जी, आपने जब यह कॉन्ट्रैक्ट बदला, कैबिनेट कमेटी ऑन सिक्योरिटी जो होती है, जिसकी परमिशन हर कॉन्ट्रैक्ट में लेनी होती है, क्या इस कमेटी का से परमिशन आपने ली, हां या ना? और तीसरा सवाल, नरेंद्र मोदी जी, आपका एक मित्र है, उद्योगपति मित्र, 45,000 करोड़ रुपए का कर्जा है उस पर, कॉन्ट्रैक्ट उसको मिला है, उसने अपनी जिंदगी में हवाई जहाज नहीं बनाया है, आपने हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड से यह कॉन्ट्रैक्ट लिया, 50-60 साल से हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड हवाई जहाज बना रही है, डिफेंस हवाई जहाज बना रही है, एयरफोर्स के लिए हवाई जहाज बना रही है, आपने यह कॉन्ट्रैक्ट एचएएल से छीन कर अपने उद्योगपति मित्र को दिया, किस कारण दिया आप हमें बता दीजिए। जिस उद्योगपति ने अपनी जिंदगी में एक हवाई जहाज नहीं बनाया, जिस उद्योगपति के ऊपर 45,000 करोड़ रुपए का कर्जा है, किस बेसिस पे आपने इस उद्योगपति को राफेल का कॉन्ट्रैक्ट दिया? ये सवाल हम मोदी जी से पूछ रहे हैं। अब आप उनके सब भाषण सुनिए, लंबे लंबे भाषण होंगे, मगर जय शाह के बारे में, 50,000 रुपए को 80 करोड़ में बदलने के मामले में और राफेल हवाई जहाज के मामले में उनके मुंह से एक शब्द नहीं निकलेगा। पहले कहते थे ना खाऊंगा ना खाने दूंगा, अब कहते हैं ना बोलूंगा ना बोलने दूंगा। पार्लियामेंट को बंद कर रखा है, हर साल नवंबर में पार्लियामेंट चालू होता है, इस साल पार्लियामेंट चालू नहीं है, इस साल गुजरात के चुनाव के खत्म होने से पहले पार्लियामेंट नहीं चलने वाला है। उसका एक ही कारण है, नरेंद्र मोदी नहीं चाहते हैं कि जय शाह के बारे में और राफेल हवाई जहाज के बारे में लोकसभा में और राज्यसभा में चर्चा हो, वो सवालों का जवाब नहीं देना चाहते हैं। शुरुआत में मैंने आपसे कहा कि 33,000 करोड़ रुपए
उन्होंने अपने टाटा नैनो बनाने के लिए एक उद्योगपति को दिया, ऐसे ही 5-10 उद्योगपतियों को उन्होंने गुजरात के गांव बेचे, एक के बाद एक, एक के बाद एक, एक के बाद एक आपके गांव आपसे छीनकर उनके हवाले किए। नरेंद्र मोदी जी ने पिछले 22 साल गुजरात के गांव को बेचने का काम किया है। मैं आपको लिस्ट दे दूंगा, मैं आपको लिस्ट दे दूंगा। मैंने मुद्रा गांव के नाम बोला, बरौली, लूनी, सिराचा, टुंडा और 5 के नाम देता हूं, लिखा है मेरे पास, खोडा, बोल, नॉर्थ कोटपुरा, मोतीपुरा, चरल, ये 10 गांव हैं और मेरे पास और लंबी लिस्ट है। इन गांव से सबकी सब जमीन नरेंद्र मोदी जी ने छीनी है, इनसे वायदे किए थे 6,50,000 एकड़ आपसे, आपके गांव से छीनी है और उद्योगपतियों को दी है। 60% जमीन अभी तक यूज नहीं हुई, अभी तक उसका प्रयोग नहीं हुआ है, मगर वो आपको वापस नहीं मिली है। ये गुजरात की सच्चाई है। किसानों की जमीन उनकी मां जैसी होती है। नरेंद्र मोदी जी ने गुजरात के गांव को पिछले 22 साल बेचा है, बेचने का काम किया है। आपको शिक्षा नहीं दी, आपको स्वास्थ्य नहीं दिया, आपको रोजगार नहीं दिया। आप मुझे बताओ डायमंड इंडस्ट्री की क्या मदद की। सूरत में मैं गया, रो रहे लोग, कह रहे गब्बर सिंह टैक्स ने हमें नष्ट कर दिया, किसानों को नुकसान हुआ, फसल बीमा योजना में आपको कोई फायदा मिला, पैसा मिला, आप मुझे बताओ? नहीं। जब बाढ़ आई आपको कॉम्पनसेशन मिला, पैसा मिला? आपको यहां पे मूंगफली के लिए स्टोरेज फैसिलिटी की जरूरत है, आपको मिली? आपको क्या लगता है 33,000 करोड़ रुपए में आपको कितनी फैसिलिटी मिल जाती? लिस्ट है भैया, लिस्ट। मगर इन बातों के बारे में नरेंद्र मोदी जी भाषण नहीं करेंगे। मरे नरेंद्र मोदी जी सिर्फ विकास के बारे में बोलेंगे। मगर कितने लोगों को रोजगार दिया, किसानों को क्या दिया, किसानों का कितना कर्ज माफ किया, कितना पैसा 5-10 उद्योगपतियों को दिया, ये नरेंद्र मोदी आपको नहीं बताएंगे। दिसंबर में चुनाव आ रहा है, गुजरात में एक ऐसा समाज नहीं है जो दुखी नहीं है, चाहे वो पाटीदार समाज हो जिनको गोली मारी, जिनके घर में जाके महिलाओं की पिटाई की, चाहे वो पिछड़ा समाज है, चाहे वो दलित समाज है, चाहे वो आदिवासी हो, कोई ऐसा समाज गुजरात में नहीं है जो दुखी नहीं है, जो आंदोलन नहीं कर रहा है। गुजरात में सिर्फ आपके 5-10 बड़े उद्योगपति आंदोलन नहीं कर रहे हैं, बाकी गुजरात आंदोलन कर रहा है। किसकी सरकार चलाई है इन लोगों ने पिछले 22 साल में? किसान की नहीं चलाई, गरीबों की नहीं चलाई, किसकी चलाई? 5-10 उद्योगपतियों की सरकार चलाई है और ये हम बदलना चाहते हैं। दिसंबर में कांग्रेस पार्टी चुनाव जीतेगी, मैंने आपसे कह दिया है, पहले 10 दिन में, 11 दिन नहीं लगेंगे, 10 दिन में किसानों का कर्जा माफ होगा। और ये जो 33,000 करोड़ रुपए की आदत है टाटा नैनो वाली, 5-10 उद्योगपतियों को पूरा का पूरा गुजरात देने वाली, गुजरात के गांव को बेचने वाली, इस आदत को हम बंद करेंगे। सरकार चलेगी तो किसानों के लिए चलेगी, छोटे दुकानदारों के लिए चलेगी, छोटे व्यापारियों के लिए, स्मॉल मिडिल बिजनेसेस के लिए चलेगी, आप सबके लिए चलेगी। मोदी जी आपसे मन की बात करते हैं,
हर दो दिन आपसे मन की बात करते हैं, हम आपसे मन की बात नहीं करेंगे, हम आपके पास आएंगे, आपसे आपकी मन की बात पूछेंगे और आप जो हमें बताओगे उसके बल पे हम गुजरात की सरकार चलाएंगे। आखिरी बात मैं परेश के बारे में कहना चाहता हूं, मैं इसको जानता हूं, मैं इसको जानता हूं, युवा है, जोश है इसमें और ये राजनीति में बहुत दूर जाएगा। ये आपसे आप एक बात समझो, दो तरीके के राजनेता होते हैं, एक जो सत्ता चाहता है, जो सत्ता के लिए कुछ भी बोल सकता है, कोई भी वायदे कर सकता है, झूठ बोल सकता है, कुछ भी कह सकता है, और दूसरा जो प्यार के लिए राजनीति करता है, दिल से जिसका रिश्ता होता है। परेश दिल से रिश्ता वाला आदमी है और मैं आपको एक बात बता देता हूं, मैं इसको जानता हूं, काफी सालों से जानता हूं, इसके मुंह से झूठ नहीं निकलता है। आप इसका समर्थन कीजिए, इसकी मदद कीजिए, इसको चुनाव जिताओ और ये आपके लिए काम करेगा, ये मैं आपको स्टेज से कह सकता हूं। दिल से आप सबका बहुत बहुत धन्यवाद, रात का समय आप दूर दूर से आए, आपने इतना प्यार दिखाया मुझे, धन्यवाद, जय हिंद, नमस्कार। भारत खूब खूब आभार। हवे हूँ आमंत्रित करूँ छू माननीय ठाकरसी भाई मेतलिया पूर्व धारासभ्य श्री ने के आवे अने अमरवेली नी भूमि में बधा ज मेहमानों नो आभार विधि करे। माननीय ठाकरसी भाई, अपना सौना राहुल जी, प्रदेश कांग्रेस समिति ना प्रमुख भाई भरत भाई गहलोत जी, अपना आखाए गुजरात ना आदरणीय एवा मुरबी अहमद भाई, सिद्धार्थ भाई, भाई रवाणी भाई, धीरू भाई, अपना लाडला उम्मीदवार भाई परेश भाई, जिला कांग्रेस समिति ना प्रमुख श्री, अने विशाल संख्या में तमे बधा हाजर छो, अने आजे खूब खूब तमे बधाए अमने तमारो प्रेम आप्यो छे ते बदल तमारो बधाईनो खूब खूब आभार मानू छू, अपना नेतागणनो पण आभार मानू छू। जय हिंद, जय भारत, कांग्रेस, कांग्रेस।